संगवारी हो, अभी जात हन दवाई छीते ला खेत में। बने रहो मोर यूट्यूब चैनल में, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो नवा नवा वीडियो देखे बर। दवाई भी पकड़े हे। दवाई छिताए बर एकर मन से संपर्क कर सकथो। कतना लेथो गा रोजी छीते के? 300 रुपये लेथे हमन हा दवाई छीते बर। संगवारी हो, देखो कतना मस्त धान हे एहा। ये बियारा हरे, खेत नहीं होय, बियारा में लगाए हे, बहुत सुंदर धान हे। ये धान के नाम हे चंदन गोल्ड। कूदे लगही अभी। देखा तो हमन हा थोड़ा छेका कर दे हन, काहे गाय वगैरह जाथे तो। अभी तरफ से चढ़ना हे, चढ़े के बना दे हन, वो साइड से उतरे के बना दे हन। तो चढ़थन अभी। नजारा देखो, पीछे खेत बियारा हरे, धान लगाए, बहुत अच्छा हे। यहाँ से नीचे उतरना हे। दिखत हे। करेला एला तोड़ चुके लगत हे, एती आथे ओमन हा। दिखत हे? मोला एक ठोक मिले हे। मिले? हाँ, छोटे हे एक ठोक। वही जगह दू ठीक हो जाए, एक ठोक भर नहीं फरे। अच्छा, हाँ, दो तीन ठोक फलथे हे। हाँ, डबल फरी हो जाओ, बिल्कुल तय। हाँ, हाँ। बरमसी करेला कथे ना का? हाँ। अउ देसी से कैसे रथे? से ये लोग खाए भी जाते हैं। दवा के रूप से हे। हाँ। ये पानी बढ़त हे। हाँ, हाँ, ठीक, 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 बड़े वाला। पागेस का? टोर ना। देखा तो। पानी फिर बढ़त हे ना। रुकथन ना। संगवारी हो, देखत हो, ये फूल हमर कोती बहुत ज्यादा रथे, हर जगह मतलब जगे रथे। आपके तरफ रथे कि नहीं रहय, कमेंट करके जरूर बताहू। संगवारी हो, हमर साथ हे सियाराम जी। मोर जो खेत हे, ओमे स्प्रे करे ल जाथे, दवाई छीते ल जाथे, एक झन अउ आथे, वो स्प्रेयर पकड़ के आथे। त कइसे लेथस गा छितौनी रोजी? 300 रुपया चलत गा। 300 रुपया, 300 रुपया लेथे हा। अगर दवाई छिताना रही तो संपर्क कर सकथो दवाई छिताए बर। एमा रोजी में जाथे अउ दो आदमी जाथे एमन हा। अउ अच्छा मतलब टाइमिंग में छीती, अच्छा दवाई छीतथे, बहुत अच्छा छीतथे। तो आज मैं ले जात हूँ एमन ला, अभी स्प्रे करना है। यदि यहाँ से चालू करबो स्प्रे करके, आगे जो पेड़ दिखात हूँ, महुआ पेड़ है, वहाँ से चालू है खेत। ये वाला भी हरे, एमे साठिया धान बोआ है, सबसे कम दिन के धान है, 60 दिन में हो जाथे तैयार। ये अभी लगभग 10 से 12 दिन में लुए के लिख हो जाही, काटे के लिख हो जाही ये धान हा। तो संगवारी हो, बने रहो मोर यूट्यूब चैनल में, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। संगवारी हो, ये दे पहुँच गए स्प्रेयर पकड़ के, भुला गे रहिसे। ते कतना लेथस गा रोजी? 300। 300 रुपया। ये दोनों जवान छीतही, एक झन करेला टोरत हे। बड़े फले हे। अरे वाह, सब्जी निकल गई इंकर मन के आज के। अब देखथन खेत मन ला। देखत हो, यही में चल के जाए लगही हमन ला। संगवारी हो, खेत जाए के सबसे मुश्किल काम हे मेड़ में। अगर खाद डालना रथे तो यही में पकड़ के जाए लगथे दूर दूर तक। जतना दूर तक खेत हे उतना दूर तक, मतलब साधन तो नहीं रहे जाए के, तो उतना दूर तक जाए लगही। तो जाए बर बोहक जाए लगथे, मतलब उठा के ले जाए ल पड़थे। संगवारी हो, देखत हो धान निकल गए, कितना अच्छा है। हम जानत नहीं रहे रे भाई, तू कब के देखत है? अच्छा, एक सब्सक्राइबर बढ़ात हूँ संगवारी हो मैं हा। घर में जाही, सीजी सोनू भाई सर्च मारही, मोर वीडियो आ जाही, सब्सक्राइब करही, करहूँ करके बोलत हे। अगर आप मन भी सब्सक्राइब नहीं करे होहू तो यूट्यूब में जाके सीजी सोनू भाई लिखू, तहन आ जाही मोर नाम। ये हरे परसा पेड़, परेतिन दाई के जगह हरे हा। इंचे चढ़थे, मतलब जो परेतिन वाला नारियल हे, कोई लइका वइका रोवत रथे अउ कहीं हे, तो यहीं आके चढ़ाथे। अउ मतलब इहाँ चढ़ाए के बाद नारियल ला घर नहीं ले जाए, यहीं तोड़ के खाए जाथे, चढ़ा के चले जाथे। अउ ओकर साथ में जो ओकर पाट हे, चूड़ी पाट हे, ओला भी चढ़ाथे। संगवारी हो, देखत हो मेड़ ला, नजर हटी तो दुर्घटना घटी, सीधा खेत में जाके गिरहू, हाथ पैर पकड़ही। यही ते संगवारी हो, सब धान निकल गए हे, पके के तैयारी हे। ये हरे एसआरडी 55, सौनाहा कंपनी के धान हरे एसआरडी 55। उत्पादन बहुत अच्छा, एकर सबसे अच्छा बात हे, एकर बाली बहुत लंबा रथे। अउ ये हा कोतवाल बबा खेत हरे, जेकर वीडियो देखे होहू, ये लिंक में आए हे, देख लेहू, नहीं देखे होहू मन हा। होगे 82 वाला, और एक वीडियो हे नांगर बइला वाला, नंदा जही का करके। बबा, इही म खातू बोहो काथन हमन। अब बता। तो जो सामने खड़े रहेन ना, वीडियो बनात रहेन, करेला पेड़ हे ना, ओ कल्ला बोह के सीधा इहाँ तक आना हे। अउ मेड़ ला देख कइसे सरकारी। गए खेत में। गए, राम जी के नाम लेबे। पूरा खतम हे मेड़ ह। ये भी पूरा निकल गए, माथ रोत हे। ये धान के नाम हे 12534। ये स्मार्ट राइस हे। एक एक पेड़ लगाए जाथे, लगाए रहे हूँ। थरहा खंगे ना तो आगे में सरना लगाए हूँ, वो भी रोपत हे। देख के रेंगहू गा, मैं चप्पले पहिने पहिने रेंगत हूँ। ये देकर कोई गिरे हे लगत। गिरे हे निशान, पैर के निशान हे। खतरा, खतरा, आराम से चलो। अरे भैया, बच गया, बच गया। अभी मैं गिर गे रहेंव, बच गया। ए हरे हमर धान। ए। गिरे गे ना। देख के गा, लगिस थोड़े? नहीं लागे, नहीं। नहीं लागे। देख, दवाई गिर गे का? नहीं गिरे। नहीं गिरे, ठीक, ठीक। मैं बोलत रहे ना, नजर हटी तो दुर्घटना घटी। देखत हो, अभी हमन पहुंच गेन खेत, अउ बबा गिर गे रहिस हे। काबर मेड़ एकदम ठीक नहीं है ना, अउ बरसात के मौसम है तो मेड़ भसकत रथे, ओकर वजह से मोजा पहिनत हे, काबर धान ह एकदम कड़ा हो गए हे, डढ़िया गए हे, अउ एक निकल गए हे, मतलब जो अंगूठा है वो मतलब छिल जथे, खून वगैरह भी आ जथे, ओकर सेती से मोजा पहने जाथे। अउ हाथ में भी कुछ जैसे मोजा लगा लीस या कपड़ा बांध लीस या झिल्ली डाल लीस, ओकर से ना जैसे हमन ओटाई करथन ना तो हाथ से छिले नहीं, एमे जो पड़थे ना फिर छिल जथे पत्ता मन में धान के। तो संगवारी हो, अभी स्प्रे करना है, अब मोला भी अपन दुकान जाना है, तो जल्दी से बनात हूँ वीडियो, बने रहो। स्प्रेयर ला पानी भरे के काम चालू हो गए हे, देखत हो पानी भरत हे। बस भाई के दवाई डाल ले अब। तो आधा से कम में पानी भर के दवाई डाल के फिर पानी डालबे तो अच्छा से मिलथे। दवाई डालत हे। ये हरे प्लांटोमाइसिन। ये बीएलबी के दवाई है, एंटीबायोटिक है। ये टॉनिक है, फेंटेक प्लस करके, बाल ला वजन वजन लाए बर। ये ह्यूमिक एसिड है सरना के लिए। और ये सरना के लिए ये है सिविक करके, ट्राईसाइक्लाजोल, जो पत्ती धब्बा है ओकर लिए हरे हा। लकवा के भी काम करथे हा। और ये है हेक्टा स्टार, ये बाइफेंथिन है तना छेद के लिए। और मोर पास फास्माइड भी है। संगवारी हो, ये जेट दिखत, लेकिन जेट नहीं होय। अंदर में जो चेज दवाई है माहू के, वो भरा है। ये हरे प्रोमाइट, इथियान साइफर मिक्स है यहाँ। और इनमें डलत हेक्सा सरना के लिए। संगवारी हो, दवाई भरा गे, अब स्प्रे चालू हो जाथे खेत में। ये दिखत हे सरना धान हरे, रोपा लगाएन ना तो जो हाइब्रिड धान है ना, वो मतलब थरहा कम पड़ गे, तो सरना धान के रहिस थरहा घर में और दूसरा जगह ओला लगाए हूँ। तो ये थोड़ा सा टुकड़ा बस में लग पइसे, एक खेत और एक खेत में असन बोआई करे लग जातिस। तो संगवारी हो, देखथन स्प्रे। धान बहुत बढ़ गे संगवारी हो। एकदम पानी के समस्या होइस गा। ये अभी गिरिस ना पानी, उही म आइस हे पानी। संगवारी हो, मैं जात हूँ घर, मोला दुकान खोलना है। संगवारी हो, मोर दवाई दुकान है, कृषि केंद्र है, वहाँ जाना है। मैं जल्द ही नया चैनल बनात हूँ, जेमे दवाई का का डालना है, कौन कौन से बीमारी होथे धान के बारे में, ओमे जैविक और रासायनिक दोनों उपचार के बारे में बताहूँ। तो संगवारी हो, ओमे अभी थोड़ा सा टाइम है। मोर खेती खार रुम झुम, मन भरा नाचे झुम झुम, किंदर के आबे मोर भौरा रे। छत्तीसगढ़ी गाना बहुत बेहतरीन गाना है। ये गाना याद आ गे खेत में आए के बाद। संगवारी हो, एला कथे टेर्रा धान। ये बचे हुए या दूसरा धान होथे जे लगाए रथन, वो पहली, मतलब पहली निकल जाथे, एला टेर्रा धान बोले जाथे। ये दिखत हे, बाल बहुत बड़े रथे एकर। तो संगवारी हो, आपके तरफ का बोलथे अइसने धान ला, कमेंट करके जरूर बताहू। संगवारी हो, अब मैं घर निकलत हूँ, घर जात हूँ। घर जाए के टाइम भी बहुत मेहनत लगथे, मेड़ पाट ठीक नहीं है हमर तरफ के। अरे थक गया यार। अरे चाचा मन भी स्प्रे करे ला हे, छोटू के साथ में पानी डालत हे। अरे चाचा स्प्रे करत हे, चाचा मन के खेत ए हरे। हाँ, ये दे खेत हरे। अरे हो, ये हरे मोर दवाई दुकान के झोला, नाम दिखत हे आप मन ला। मोरे दुकान से ला हे मन ह दवाई ला, अभी डालत हे। रिजल्ट बताबे चाचा, ठीक है? एकर डोज कतका दिन के रथे? काकर? वो 25 दिन के। ये फुर्सत तो लुअत ला, अउ डाले नहीं लगे। संगवारी हो, ये डालत हे चाचा टारगेट। 7 गिलास बना हो कि 8 गिलास? हाँ, ठीक तो है। गिलास में नापे। हाँ, हाँ, एक नंबर। टारगेट दवाई डालत हे, बहुत अच्छा दवाई है। ये धान में डालत, मतलब अब आगे दवाई डाले के जरूरत नहीं है। एकर रिजल्ट बहुत अच्छा है, बेहतरीन है। हमर तरफ यही चलथे। अरे हो, दवाई लेना होही त मोर दुकान में संपर्क करहू, फिंगेश्वर नगर पंचायत के सामने पतंजलि जो आरोग्य केंद्र है ओकरे सामने में है। आ जाहू दवाई ले बर। स्प्रे मारही अभी। अभी 15 किलो के अउ कम से कम 2 किलो स्प्रेयर रहत होही। अब अब 17-18 किलो ला पकड़ के खेत में चलना है संगवारी हो। ये काम ला सिर्फ किसान ही कर पाही, दूसरा नहीं कर पाए। स्प्रे देखत हो, मस्त है, डबल नोजल। हाथ में मोजा लगाए हस, छिलाए मत करके। हाँ। ये काली डल जाही, एक नंबर। बहुत ही अच्छा स्प्रे बनत हे एकर। एकर जो फॉग भी बहुत अच्छा बनत हे, डबल नोजल। का नाम है तोर? टकेश साहू। टकेश साहू जी, ये भी आहे। कतना पढ़थस? 11वीं। 11वीं पढ़त हे, अभी 10वीं में रहे? कतना परसेंट बनिस? 81। 81, 81 परसेंट। बधाई हो, मिठाई खिलाबे, ठीक है? हाँ। हाँ, ठीक है। टकेश साहू जी के अभी 81 परसेंट, 81 परसेंट बने हे। मिठाई खिलाही, मोला मिलही फिर। तो संगवारी हो, मैं घर जात हूँ। आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जो मन वीडियो देखथो, कम से कम लाइक कर देहू, ऐसे में वीडियो बनाए के मन अउ करथे, ऐसे में दिल टूट जाथे। मैं चलत हूँ अभी घर, बने रहो मोर यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।